जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सवन का स्वागत करत बनी अपने चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त आज हमने पढ़े वाला बानी क्लास 12 के भोजपुरी और अध्याय जौन बा हमनी के 3 बा। अध्याय के नाम जौन बा हमनी के मछली बा। मछली का है एगो कहानी है। तो ई मछली जौन एगो कहानी है तो ई कहानी के लेखक के बारे में हम अपने सवन के पार्ट 1 वीडियो में बता चुकल बानी। और जितना भी ऑब्जेक्टिव प्रश्न इस चैप्टर से बनत रहे मछली चैप्टर से हम अपने सवन के पार्ट 1 वीडियो में करा चुकल बानी। तो अगर अपने पार्ट 1 वीडियो नहीं देखले तो सबसे पहले पार्ट 1 वीडियो को अपने देखी और फिर आई तब अपने के बहुत अच्छा से समझ में आई। आज हमने करे वाला बानी सन अति लघुतरीय प्रश्न जेमे हम अपने सवन के आज 7 प्रश्न ले ले बानी। ठीक, तो चलिए सबसे पहला हमने के जौन प्रश्न बा ई बा कि माई के मरे के बेरा कुंती के उम्र कितना रहे। अगर पार्ट 1 वीडियो देखले रहती तो अपने एक प्रश्न का आंसर दे देले रहती। तो देखिए जब कुंती जो लड़की रहे ठीक बा ओकर जब जन्म भइल ओकरा 9 बरिस के बाद ओकर का भइल कि माँ जे बानी मृत्यु हो गई वहां के माँ के। तो माई के मरे के बेरी कुंती के उम्र कितना रहे यानी कि जब ओकर माँ मरनी उस समय में कुंती के उम्र कितना रहे तो 9 बरिस रहे। कितना रहे 9 बरिस रहे 9 साल रहे। ठीक बा, याद रखें। क्वेश्चन पूछल गया ऑब्जेक्टिव प्रश्न में। देखिए लोहा सिंह का नाम से प्रसिद्ध रहे। लोहा सिंह जो रही कौना नाम से प्रसिद्ध रही तो वहां का नाम रहेगा रामेश्वर सिंह कश्यप। लोहा सिंह का नाव से प्रसिद्ध रहे तो रामेश्वर सिंह कश्यप। ठीक बा, देखिए यो ऑब्जेक्टिव प्रश्न अपने सवन के पूछल गया। फिर बाद हमने के तीसरा प्रश्न कि रामेश्वर सिंह कश्यप के उपनाम कार है। रामेश्वर सिंह कश्यप के उपनाम का है तो अभी ऊपर देखिए लोहा सिंह तो ये हमने के आंसर क्या हो जाए लोहा सिंह रहे। वहां का उपनाम का है लोहा सिंह। देखिए चौथा जो हमने के प्रश्न बा कि सौतेली माई कुंती के शादी काहे ना होखे देस। तो देखिए कुंती जो रही वो घरे रह ठीक बा तो उनका सारा जो काम रहे घर के वो सारा देख रेख काम काज के करत रहे कुंती करत रही। ठीक बा, वही से उनका जो सौतेली माँ रही उनका शादी होखे ना देस काट देस। ठीक बा, जब भी तय होखे चाहे बात चले तो ओके टार देस और हटा देस। देखिए तमने के आंसर का हो जाए कि सौतेली माई कुंती के शादी एह से ना होखे देस माने उनकर जो कुंती के जो सौतेली माई रही उनका शादी ए से ना होके देस कि ओकरा से ससुराल चल गईला पर यानी जब कुंती ससुराल चल जाए तब हमारा बाल बच्चा के सेवा आ घर के काम करे वाला केहू ना रहे। यही से वो का करस कुंती के शादी ना होके देस। जब भी बात विचार चले तो काट देस। ठीक बा, समझ गए अपने। पांचवा जन प्रश्न में हमने के बाद कि कुंती के बाबूजी के कौन बीमारी हो गई रहे। ये अपने के इम्पोर्टेंट प्रश्न बा ऑब्जेक्टिव खाते। ठीक बा, ऑब्जेक्टिव में ये अपने के पूछल गई बा। 5 नंबर प्रश्न जो बा बहुत इंपोर्टेंट बा और साथ ही साथ ये 2 नंबर प्रश्न बहुत ज्यादा इंपोर्टेंट बा। 5 और 2 बहुत बार पूछल गई बा ऑब्जेक्टिव प्रश्न। तो ए पर ध्यान दे हम सब अपने। तो कुंती के बाबूजी के कौन बीमारी हो गए रहे तो इनका का रहे दामा के बीमारी में रहे। कौन बीमारी दामा की बीमारी। कुंती के बाबूजी के दामा की बीमारी हो गई रहे। अब अपने सवन के मतलब कि प्रत्येक दिन वीडियो मिले। ठीक बा, बहुत ज्यादा दिन हम गैप ले बनी एक खातिर अपने सवन हमारा कमेंट माफ करे। चलिए फटाफट वीडियो के लाइक कर दी शेयर कर दी और सब्सक्राइब भी कर दी अगर नहीं कैले तब। ठीक बा, कहे कि 4 के यानी कि 4000 कंप्लीट कराई होगा फटाफट कंप्लीट कराई। देखिए अभी चैनल मोनेटाइज हमारा भाई नहीं है तो अपने सबन के लाइक कमेंट शेयर जोन करें वही से हमू मोटिवेट होके अपने सबन खातिर वीडियो बनावत रहे। आ एगो बात संतोष भाई अपने सबन के कमेंट हम पढ़ रहल बानी। ठीक बा, बस वीडियो ना बना पावत रही समय ना मिल पावत रहा यही से हम रिप्लाई कुछ ना देते रही। ठीक बा, अब अपने सबन के वीडियो प्रॉपर मिली। देखिए जो छठा हमने के प्रश्न बा कि ताल के पानी। ताल के मतलब होला कि तालाब। तालाब का होला तालाब यानी कि पोखरा जौन हमने कहे नहीं जा। ठीक बा, तो ताल के पानी में गोल लटका के बैठल कुंती का कैसन अनुभव होता है। यानी कि जब कुंती जब ताल के पानी यानी कि तालाब के पानी में जब गोल लटका के बैठल है तो ओकरा कैसन अनुभव होता है ये बात पूछल गई बा। ओ बेरा के दृश्य यानी कि ओ बेरा के जो दृश्य बा के वर्णन अपना शब्दन में लिखी। ओ बेरा का जो दृश्य रहे उस सब ओकर वर्णन अपना शब्द में करें ये क्वेश्चन पूछल गई बा। देखिए तो ताल के पानी यानी कि तालाब के पानी में गोल लटका के बैठल कुंती
के के नीक लागत रहे, यानी कि जब कुंती तालाब के पानी में जो बैठल रहे गोड़ लटका के, तो ओकरा बहुते नीक लागत रहे, यानी कि अच्छा लागत रहे। बुझात रहे जे गोड़ के अंगुरियन, यानी कि उंगली, अंगुरियन लिखल बा ना, यानी कि उंगली, ठीक बा, ई अंगुरी पैर के अंगुली, ठीक बा, में पानी के लहर रेशम की डोर लेखा अझुरा अझुरा जात रहे, आ सुपुली में रह रह के कनकनी उठत रहे। सुपुली कहे का मतलब है कि तालू, जब पैर के जो तालू बोला ना, तालू नीचे वाला भाग, ओकरे के, ठीक बा, रह रह के का उठत रहे, कनकनी उठत रहे, जे गुदगुदी बन के हाड़ में फैल जात रहे, यानी कि जौन गुदगुदी बन के उ का करे, हड्डी में समा जात रहे, ए तरह के अनुभव होत रहे केकरा, कुंती के। चलिए फिर अपनी के 7 नंबर जौन प्रश्न बा, इहो अच्छा प्रश्न बा, इंपोर्टेंट बा, एक बार एग्जाम में पूछल गईल बा, तो ध्यान रखी। कुंती के चरित्र चित्रण करी। कुंती जो लड़की रहे ओकर चरित्र कैसा रहे, ओकरे के चित्रण के बारे में बताओ पड़ी। कुंती चरित्र से बहुत अच्छा लड़की रहे, काहे कि कुंती के माँ सौतेली रहनी, ठीक, उनकर माँ तो मर गई रहनी, मृत्यु हो गई रहे 9 वर्ष की उम्र में। तो जब उनका सौतेली माँ आई तो हर तरह के दुख दर्द उनका के मिलल केकरा, कुंती के सब कुछ मिलल, लेकिन ओकरा बावजूद भी वो कुंती लड़की सब कुछ सह के अपन जीवन बितावत रहे, ठीक बा। देखिए कुंती एगो दुखित लड़की बाड़ी, कैसन लड़की बाड़ी, तो दुखित लड़की बाड़ी, बहुत ज्यादा उनका दुख मिलत रहे, जेकर माई के मृत्यु हो गई रहे, कब, 9 वर्ष के उम्र में। जब उ कौन, यानी कि कुंती 9 वर्ष के रही, यानी कि जब कुंती 9 वर्ष के रहे तो उनका माई के का हो गए रहे, मृत्यु हो गई रहे। उनकर सौतेली माई ऐली जे उनका के तरह तरह के दुख देत बाड़ी, ओकरा बाद में उनका सौतेली माई जे उनका का करस, तरह तरह के दुख देस, ठीक बा। इतना सब के बादो ई लड़की आपन जीव जात के, अपना जीवन के गुजारत बाड़ी, ठीक बा। इतना सब दुख भइला के बाद में उ लड़की का करे, अपन गुजारा करत रहे, जीवन अपन जियत रहे। तो अपने समझ की वीडियो कैसा लागत बा कमेंट करके बताई, ठीक बा। फिर हम अपने से मिलत नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।